देखो संगवारी हो, बड़ी माँ पैसा दे रहिस 5 रुपया, ते पाय के टेंशन में। मैं सोचत रहेंव काबर अतना परेशान हे कहिके। अब मोला चाहिए, चाहिए कहात हे, खेत में गंवा डरे हे अपन पैसा ला। नहीं जावत हे, नहीं जावत। वो खवाई में उड़ा ए, जय जोहार संगवारी हो, मैं पीहू आप मन के अपन यूट्यूब चैनल पीहू प्रिंस व्लॉग में स्वागत करत हूँ। सबले पहले तो मोर आप बड़े मन ला हाथ जोड़ के प्रणाम, छोटे भाई बहन मोर ढेर सारा प्यार। अभी बजत हे सुबह के 9:30, तो जम्मो संगवारी मन ला मोर तरफ से गुड मॉर्निंग। आज बहुत देर में वीडियो बनात हूँ, नहा भी धर ले हूँ, टाइम हो गया था। मैं तो बढ़िया हूँ संगवारी हो, तो आशा है कि आप सब भी बढ़िया हो, बढ़िया हो, रहा भी मजे से। मैं कल वीडियो नहीं बनाय रहेंव, काबर कि मोर परसों के वीडियो अपलोड नहीं हो रहिस संगवारी हो, जेकर कारण मैं हा नहीं बनाय रहेंव कल, तेला आज बनात हूँ। त माँ मन गे हे खेत, मोर बहिनी भी गे हवे, अउ मोर दीदी के बेटी मन भी गे हवे, छोटे ह गे हवे, अउ एक झो अउ सगा लइका हे, त उहू गे हवे उनकरे मन सन। त मैं हव घर में, अउ दीदी मन, अउ मैं अभी खाना वाना नहीं खाऊँ संगवारी हो, खाऊँ थोड़ा देर में। हमर घर बने हे बरबट्टी आलू के सब्जी, मोला उतना पसंद नहीं, इसलिए खाए के मन नहीं करत हे, पर खाऊँ। अउ दीदी मन आज जात हे घर संगवारी हो, कल अइसे शाम को, त मन आज जात हे घर। अउ एमन मैं वीडियो बनात हे, देख देख के हंसत हे, देखो बदमाश हे मन। एक झन ए दे छिप के देखत हे, कहाँ हे वो दे? कहाँ वो? नहीं दिखत हे। छिप गया तो कहाँ से दिखबे? ये दे। हंसथे, वीडियो बनात हन त मैं हा। त आज दीदी मन घर जात संगवारी हो, ओकर पापा आथे कत लेगे बर निधि के। त बड़ी माँ बनात हे रोटी, मैं आप मन ला दिखाऊँ का रोटी बनात हे तेन ला। अउ कल शाम को अइसे ओमन ह, वो आज घर जात हे। मैं कल वीडियो नहीं बनाए हूँ, जेकर कारण आप ला पता नहीं होही, काबर वीडियो अच्छा अपलोड नहीं हो रहिस हे, त के ठोक ला वीडियो बना बना के भरते हूँ संगवारी हो, तेकर सेती कल नहीं बनाए हूँ मैं, आज बनात हूँ। त बतात हूँ, कल शाम को अइसे ओमन ह 7 बजे के आसपास अइसे, अउ आज जाही ओमन ह घर। त बड़ी माँ बनात हे रोटी, मैं दिखात हूँ आप मन ला का रोटी बनात हे। त चलो चल के देखथन संगवारी हो, बड़ी माँ एक्चुअल में का बनात हे। का बनात हस बड़ी माँ? ए दे देखो, बड़ी माँ रोटी बनात हे। का रोटी बनात हस वो? पूड़ी, बड़ा। बड़ा पूड़ी बनात हे, देख सकत हो। कौन कौन ला बड़ा पसंद हे, पूड़ी कौन कौन ला पसंद हे, कमेंट में बताहू आप मन। उड़द दाल के बड़ा हे संगवारी हो, देख सकत हो। दिखात हूँ एक ठो खात ना। ए दे, देख सकत हो, बहुत सुंदर दिखत हे। कौन कौन ला खाना पसंद हे, बताहू कमेंट में आप मन ह। दीदी गे नहाए बर गे हे अभी संगवारी हो, लइका मन ला नहवाइस एक झोक ला, एक झन मन खेत गे हाथा मन। एमन देखत अभी कार्टून, देखो कतना ध्यान से देखत हे। का कार्टून देखत हे? एकदम, एकदम बिजी हे कार्टून में संगवारी हो, देख सकत हो एमन। का कार्टून हे ऐसा? का कार्टून हे? नहीं पता। ये कार्टून देखत लेकिन नहीं पता। का कार्टून देखत हस रे? का देखत हस? ए वाला नहवाइस हे, ए हे का? बन बुड़बक। अरे। नहवाइस हे, दीदी नहाए बर गे संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, एक कमैया लइका मन आगे। देख, कति कमास, बता तो एमला, बता ना वो। अतना थक गे, पसीना के मारे, देखो एला, देख, कैसे दिखथस? कति कमास, बता ना, हैं? बता ना वो, कति कमास? रोवत हे, थक गे हावे, घाम में गे रहिस हे। आ नोनी, आ ना या। ओ हरे नवा सगा लइका संगवारी हो, जे कल अइसे मामन सन। मोर बहिनी के, ओकर जेठानी के ओकर बेटी हरे। अउ ते कहाँ घूमथस घाम में? देखो कतना घाम हे, फिर भी घूमत हे, नहा डले। कहाँ घूमथस? देखो संगवारी हो, बड़ी माँ पैसा दे रहिस 5 रुपया, ते पाय के टेंशन में। मैं सोचत रहेंव काबर अतना परेशान हे कहिके। अब मोला चाहिए, चाहिए कहात हे, खेत में गंवा डरे हे अपन पैसा ला। नहीं जावत हे, नहीं जावत हे। वो खवाई में उड़ा जाही रे तब। ए दे देखो, आते भार अपन मशीन ला चालू कर डरे खाए के। रे, त काला लेगू तुमन, काला खाऊ का तुम्हें चूरत कति जानते हो, आधे दिन भर आके। ए, तो ट्रिक मारे का होथे? कटरी मंगाथे, दू ठोक ला धरे हे अउ। छोड़ ना ता। ये दे आ। ए दे मेरा। मिसरावत हे। ए हर नया सगा हे, दिखाए थी अपन सकल एक कैमरा में देखे थी। का नाम हे बता? का नाम? धानी। धानी? एकर नाम धानी हे संगवारी हो, ओला प्यार से सब मन ह चिंकी कथे का? चिंकी कथे का? चिंकी कथे। ए हरे मोर बहिनी के, ओकर जेठानी के, ओकर बेटी, जे काली आइस हवे, गे रिहिस हवे, त मामन सन आहे। हाँ। अउ भाभी मन गे रिहिस खेत संगवारी हो, वहू मन अइसे, जेकर सन वो नानचुक कइसे बेंदरी हा, जे अपन पैसा ल गंवा कतना परेशान हो गे हावे। ए दे, अइसे खेत ले। फाइनली शाम के 4 बजे संगवारी हो, तब भी देख लो घाम कतना ज़्यादा हावे। अउ इंकर पापा मन ह आगे हावे, पापा लेगे बर आगे हावे, त कोन ला छोड़ के कहाँ गे रे? पचेड़ा गे कथे, नहीं जानो। देख सकते हो, मन तैयार हो गए हे। दे, अउ एक झन कहाँ हे? घर जाए बर तैयार हो गए संगवारी हो। अउ ऐसा रे, बुला तो। आयशा भी तैयार हो गए, अपन नानी कर से पैसा लेके जात हे। घर जाए बर पैसा देथे हमर गाँव तीन के मन हा, लइका मन ला घर जाथे ता सगा मन ला। जल्दी से बड़ी माँ। एकर चक्का मार के सुता। एकर घर जाके एक्साइटमेंट देखो। कहाँ तोर मम्मी जीजा? नानी गाँव रे। नानी गाँव कर जीजा रे, वो कोई नहीं। हाँ, नानी गाँव में जीजा वो मोर। ए दीदी भी तैयार हो संगवारी, उनकर बोझा भी तैयार हे, सिंदूर लगात हे। टिकली सिंदूर लगात हे, ए हा ओकर बोझा तैयार हो गए। अउ बड़ी माँ दे हे शादी के थारी लोटा, लोटा ओकर हावे। भांची भांचा मन ला चरण पखार दे तइसन वाला। तेकर सेती दे हे। देखो संगवारी हो, पीछे काली है। काला हे का? रथे, अइसे रथे हे। एदे साड़ी वाड़ी भी दे हे, एदे बड़ी माँ हा दे हे, एदे साड़ी भी दे हे। तैयार हो जाना चाहिए। ए संगवारी हो, साड़ी भी दे हेवे बड़ी माँ मन हा शादी के सेती। ये हाथ लिप बाम लगात हे, एकदम का खोल के निकाल दे, टूरी हा लगात हे, भद भद ले एकदम ज्यादा ज्यादा लगावत हे। हाँ, ये लगाओ। ए दे, अहू बर्तन ला दे हे दीदी ला। ए दे लोटा, जेकर बर दिखाहूँ, थारी, जेकर लोटा। अब एक झन बिचारी ह तैयार होके सुत गे संगवारी हो, रोत रोत चाय बांटे ल जाहूँ बोलत बोलत। अब दो झोला बच गे नहीं अब। लइका मन घर चल दे संगवारी हो, त लगत सुन्ना घर ह। देख सकथो आप मन ह, नहीं तो चहल पहल रथे एकदम, कलर कलर त अच्छा लगत रथे, त आज सुन्ना सुन्ना लगत हे। मैं ह उनकर मन के जाए के बाद वीडियो नहीं बना संगवारी हो, थोड़ा बिजी हो गे हों, तेकर कारण मन ह गिस हे, शाम को गिस हे, इसने 5 एक बजे के आसपास। ओकर बाद में थोड़ा बिजी हो गे रहे हों, जेकर कारण मैं वीडियो नहीं बना हों। फिर शाम को सट्ठी करती भी चल दे रहे हों, त आते टाइम हो गे, तान के मैं नहीं बना हों वीडियो। त अभी बनात हों संगवारी, अभी सुबह के बज गे हवे 8। त जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग मोर तरफ से। अउ मामन भी खेत चल दे हेवे, अउ मैं अब नहाए नहीं हूँ, अभी थोड़ा देर में नहाहूँ, ब्रश व्रश करे हूँ त। सब झन खेत चल दे संगवारी हो, मैं बस हूँ घर में, बबा भी खाना खाथे ना। आज के वीडियो ला मैं इहें तक के रखथों। त आशा है कि आप मन ला मोर वीडियो पसंद आइस होही संगवारी हो। त पसंद आइस होही त लाइक कर दुहू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट करके बताओ संगवारी कैसे बने हवे। अच्छा बुरा जैसे भी बने त कमेंट करके बताओ, ताकि बुरा बने होही त सुधार करूँ मैं। मतलब कहीं पे भी गलती होए होही तेला मैं सुधार करूँ। अब वीडियो ला अंत तक देखे बर धन्यवाद संगवारी हो। अइसने मया दुलार बनाए रहू अउ मोर चैनल में नया हो तेन मन मोर चैनल सब्सक्राइब कर दुहू। अउ अइसने सपोर्ट करहू संगवारी हो। आज के लिए इतना ही, बाय।